सेवालाल महाराज की जय। काई मांगू हरी तारे कन, रात दन रे दे आठवण। वा वा। रात दन रे दे आठवण रे। तुन काई मांगू भगवान, चार दनेरो खोट होई दन, चार दनेरो खोट होई दन। ए, तुन काई मांगू भगवान। चार दनेरो खोट होई दन। भाई वा। चार दनेरो खोट होई दन। ए, तन छेनी रे धन बी छेनी। वा भाई वा, भाई वा। हाय काया मर बळेनी। हो ना। तरे सारू दे दा गुरु ज्ञान। चार दनेरो खोट होई दन। चार दनेरो खोट होई दन। तुन काई मांगू भगवान। चार दनेरो खोट होई दन। चार दनेरो खोट होई दन। ओहो! तुन काई मांगू भगवान। चार दनेरो। चार दनेरो खोट होई धन। खोटो धन छ। तन छेनी रे, ई धन बी छेनी। हा, हा। हा? संत केगे ना। वा। तन से लेकर ताक बडा लाखो लागच धाम। हा, हा। मन सजायन अतरा सोपाच के लागो भजल प्रभुरो नाम। नाम भजे चाय के लागो। वा, वा, वा। काई छेनी, तन बी छेनी, धन बी छेनी। काई छेनी। हाई काया तो अमर बणेवाळ छेनी। तुन काई मांगू भगवान। चार दनेरो खोट होई दन। वा, वा। चार दनेरो खोट होई दन। ए, काई कमी तो रावणेन। वा भाई वा, ओ सोनेर लंका हेती वर। 80,000 वीर रवोन। वा वा। ओन जाणू लागो छोड देन। चार दनेरो खोट होई दन। चार दनेरो खोट होई दन। तुन काई मांगू भगवान। चार दनेरो खोट होई दन। वा भाई वा। चार दनेरो खोट होई दन। 1 लाख बेटा हे देवोन। वा भाई वा भाई बोल। 1.25 लाख नाती पोतरेन। वा। लोक मारणा के रणे मले जानो। चार दनेरो खोट होई दन। वा, वा। चार दनेरो खोट होई दन। तुन काई मांगू वरदान। चार दनेरो खोट होई दन। चार दनेरो खोट होई दन। इंद्रजीत बेटा छ राजेरो। वा, वा। कुंभकर्ण भाई उसिरेरो। आहा। ओन छोडो कोनी मरण। चार दनेरो खोट होई दन। चार दनेरो खोट होई दन। तुन काई मांगू वरदान। चार दनेरो खोट होई दन। चार दनेरो खोट होई दन। आहो। 80,000। 80,000 जन वीर र। वा। 1 लाख बेटा र, 1.25 लाख पोत र। कतरी फेरन लावली लाय हणू। इंद्रजीत बेटा कुंभकर्ण सरीको भाई। हा। वसे माटीन लेताई लोक रणेर माई मार नाके, रणेर माई मार नाके। तो संत केगे, वन मौत के साथ किसकी रिश्तेदारी है? हाँ, हाँ। आज तेरी तो कल मेरी बारी है। कल मेरी भी बारी है, कल मेरी भी बारी है। महाराज कतरा रासन आहे हणू रावणेन। तो आई भजन सांभळतानी हमारो भाई बालासाहेब थावरू राठोड, ये बापूर मोठे बेटा समुद 51 रुपया दे मा जोदिनी एक हातेती सेवा भाया, अनेक हातेती करते वेचावाळू सेवालाल महाराज की जय। एकाएकी आयो आंगोळो, आसो भी करण कोनी कळो। आमची पांडवेर कथा गाय। वा, वा, वा। विठ्ठल। हा। ये बी पाच भाई र। पाच भाईचा। सात भाई र, वो माईती दी चलेगे आंगाड्यात। वा। हा? पाची पांडवे नाही। एक भाई डगरगो, एक कत चलेगो जको केनी पतो छेनी। छेनी। पाची पांडवे नाही, पाच भाई र। हा। पाच भाई र। वा। पण पाच भाई पाच गामे पर, पाच गामे। गामे। कारण, हा, एका एकी आयो आंगो। अचानक आवगो आंगो। पाची माई सेती वेतो मोटो। वा, वा। ओरे कन प्रेमेरो छेनी तोटो। बोल, बोल। सेन रखाड्या मेलो जीवाळो। एका एकी आयो आंगो। कोई कोनी भेटे बापू कन। सकरवारेरो निकाळो दन। अरे भाई वा। काळा घेरो किमेती उघाडो। एका एकी आयो आंगो। एका एकी आंगोळो आय विठ्ठल। असो हिय करन कोनी कळो। बापू घर छडताई चलेगो। चलेगो। हायनूच एका एकी आंगोळो आयो तो पंडू राजा, करताई वो दो कहाणी वटाय। शाबास। एका एकीच आयो तो, केनी कोनी कळो तो। एका एकीच आज महाराज। हा? हा। घर छोडताई वनेर माई र। वा। एका एकी काळ घेरो घालो वन। घालो। एका एकी। हा। बारक्या बारक्या पाची पांडव र। हा। सेन छोडताई चलेगो। चले। काही काळ बितन चलेगे। वा। छिचार मोठे वेगे, छिचार मोठे। वेगे। छिचार मोठे वेगे, 12 भानगडी करताई नगरी बी बांध नाके, नगरी बी बांध। नाके। अन नगरी बांधेर बाजेरे माई राजकारभार चालरोच। हा। अन वोर माई अचानक नारंदेरो केणो आयोच, नारंदेरो केणो। आयो। अब नारंदेरो अचानक केणो आयो विठ्ठल। वा। हा? पाची भाईन केणो आयो की केलागो तमारो बाप। हा। राजसूय यज्ञ करेन लगायच। वा, वा, वा। एक 99 यज्ञ हेगेच न एक यज्ञ रेगोच। आणि तमनेन करेरच, तमनेन। करेरच। अब एकाएकी जर छिचारून केदे काई कळेवाळोच? काई कळिय। हा? हा, हा। पछ जेन कळच, हा, वन बलायरो, वन। बलायरो। कुण जाय रे मारे कानान बलाताणी लोयार। कुण जाय रे मारे कानान बलाताणी लोयार। कुण जाय रो मारे कानान बलाताणी लोयार। ए, कुण जाय रो मारे हरिन बलाय। कना जाय रे। ए, धर्मराजा केरोच भाईन। बोल काका बोल। जाणू लागत मेंढारी कान। वा, वा। कुण जाय रे मारे कुण जाय रे मारे हरिन बला। किदे विचार पाची भळन। अरे भाई रे। जाय बिना घडे नी राखेन। आहा। लाणू लाग रे मारे। कुण जाय रे मारे हरिन बला। हो। कुण लाय रे? कुण जाय केलागो विठ्ठल? हा, हरिन बोलायला लाय। हा? हा। अब म बकळ जाग सांभळे मेलो बाबू, दी चार जणा जावच करता, कोई का जाईनी, कोई का लाईनी। काय करायची ही चुकडा? कोई जा, कोई बी लाव। कोई लाव। हाव नी? 3 वाजता आवगेच। 3 वाजता आवगेच। काई लेणो देणो छे। काई लेणो देणो छे। जेर जेर। आणि आपण अंगाची चुकीडा मात घालानी। लोकून सोय दो। हा? लोकून सोय दो। हाव। लोकून सोय तो देर छे नी। निंदेर गरज। लोकून सोय देर छे नी तर। निंदेर। कारण अब म केन मेलू, कोई सदैवेन मेलेच, कोई अर्जुनेन मेलेच, तो कोई सीताराम महाराजेन मेल। कारण महाराजेन मेल। हा? व्यंकट महाराजेन मेल। म केनेच मेलून, म एक शिपाईन मेलू साहेब। वा, वा, वा। कन बनाए एक शिपाईन। आहो। जाणू लाग द्वारकान। वा, वा। निरोप दिये रे मारे हरे भला ताणी जायो रा। कोण जाय रो मारे हरिण भला ताणी जायो रा। सिपाही जारो द्वारिकान। वा, वा, ओ। जान के लागो तो कानान। बोल, बोल। बलाणो आयो रे मारे हरिण भला ताणी जायो रा। कुण जाय रे मारे हरिण भला ताणी जायो रा। ओ, सिपाही दारपाल दारेर माई जाताई हुबरगो जिटल। वा, वा। हा? हा। ई निरोप केवाळो छ? अरे वा। तोन धर्मराजा बलायच करताणी। हा, हा। हा? वा। पण ओरे अंग अंग एक निरोप येरे कन आयो छ, येरे कन। आयो छ। केरो? हा? केरो है इसको? मगध देशेर राजा जरासंधेर चिट्ठी येरे कन आमेली छ। वा। हा? मन तोती लढेर छ, तू मार सामू आजो, मारे सामू। आहे। ई माटीनु धंदोच कोनी होतो, ऊ हमेशा चिट्ठी देतो तो बिचारो। वा, वा, वा। कारण का तो दर भारीन आवन कुट खान जावो, दर भारीन आवन कुट खान जावो। हेनु 17-18 वणा कुट खालेंड गोरगो तो। वा, वा। हा? येर चिट्ठीरो काही विश्वास छेनी। छेनी। पण सिपाही लगेच जाताई देखते साथ कृष्ण भगवान केन लागो, आबच के लागो, म तमने दी तमार घरती आयो छू। हा, हा। मन आता काही बकळ दन विये कोणती? कते ती? हा। इंद्रप्रस्थ राज्यरो अभिषेक करताणी, वत राजवाडो करताणी, नगरी बणाताणी आबच आयो छू के लागो, लगे लार लार कसेन आयो, लार लार कसेन। आयो। जना सिपाही कृष्ण भगवानेन केरो, देवा, हा। ई काही मन मालम छेनी के लागो, धर्मराजा केच, हा, की तोन निरोप द की तू जल्दी म जल्दी होटो, इंद्रप्रस्थ राज्यन आजो, मार राज्यन। आजो। असो काही घडगो करताई चिंता ती गडबडे ती द्वारिका छोडताणी धर्मराजार भेटेन निकळो, भेटेन। निकळो। घाई घाई ती आरोच धासन रे धर्मेरी, धर्मेरी भेट लेन रे। घाई घाई ती निकळो जायन रे धर्मेरी, धर्मेरी भेट लेन। घाई घाई ती निकळो जायन रे धर्मेरी। वा मेरे भाई, धर्मेरी भेट ले। असो काही घडो रे कन। अरे भाई बोल। कसं करण बलायो छ मन। हा। चलो चलो रे धर्मेरी भेट ले। घाई घाई ती निकळो जायन रे धर्मे। घाई घाई ती निकळो जायन रे धर्मेरी भेट लेन। वा, वा, वा। घाई घाई ती निकळो। घाई घाई ती निकळो। रथ भिड लीदो इदन। वा, वा। सारथीकीन सोबत लेन। आहा। चलो चलो रे घाई। घाई घाई ती निकळो जायन रे धर्मेरी। धर्मेरी भेट लेन। आहो। इटल। फिस काय रे काका सर। वा, वा, वा। इटल। हा, हा। घाई घाई ती निकळो, रथ भिड लीदो। अन कत जारो छ? चलो जारो इंद्रप्रस्थ। वा, वा। रथ छोड दिनो दरवाजेन। आहा। चलो जारो रे धर्मेरी भेट ले। घाई घाई ती निकळो जायन रे धर्मेरी। वा मेरे भाई। धर्मेरी भेट ले। हो। गडबडे ती जातानी घरे मुंडा दरवाजेन रथ छोड दिनो। वा, वा। अन माईती जाताणीन पाची पांडवेर भेट लेरो छ, पाची पांडवेर भेट। लेरो छ। पाची भाई आंगे ती गडबडे ती जातानी ओर अतिथि संस्कार करताणीन, हा, फोटो घरेर माई, घरेर माई लेगे, घरेर माई। लेगे। जना कृष्ण भगवान के लागो धर्मराजान, आबज केतो के लागो तारे कनेती असो काई तो पर संकट आन पडगो के लागो, लगे लगे मन होटो बलायो छी, होटो। बलायो। देवा, काई छेनी के लागो, काल परम नारद मुनी स्वर्गेती आयो तो, अन मार बापेरो निरोप आयो छ के लागो मन, की 99 यज्ञ हेगे छ अन एक यज्ञ, 99, 100वो यज्ञ कर करन केच। हा, हा। आणि येरो अनुभव हमनेन छेनी। छेनी। येरो अनुभव हमनेन छेनी। छेनी। हा। करताई तोन बलायो छा, करताई तोन बलायो। कृष्ण भगवान के लागो, 100वो यज्ञ म्हणजे राजसूय यज्ञ करणू लागच। हा, हा। आणि ई काई सोपा खेळ छे। छेनी के लागो। वा। 1 लाख बामणच लावणू लागच के लागो। 1 लाख बामण। 1 लाख बामण। बामण लावणू लागच। वा। आणि 1 लाख बामणेन के लागो, 1 वर्ष कतरा? 65। 1 वर्ष 65 दन के लागो, रोज 300 कोनी रे? 1 वर्ष 365 दन हेगे, ऊ कोनी। 1 वर्ष उपरेर 65 दन। शाबास। हनु करताणी के लागो, 1 वर्षस ताणी ई पंगत वटावणू लागच के लागो, पछ बामण छोडन कतराई लोक खाव। पछ येन काई सादा अनाज लागेनी, येन काई धनद्रव्य कमी लागेनी के लागो। ई काई एके दनेर पंगत नव, येन करे सारू अनाज आणि धनद्रव्य खूप काई लागच, खूप काई लागे। अतरा लोकुन घरेर माई, आतर नगरीर माई लाताई समाळणो 1 वर्षस ताई सोपा वात छेनी। छेनी, छेनी। येन के लागो देशे देशेती लोकुन बलावणू लागच, लोकुन बलावणू लागे। आणि येन बलाय सारू के लागो आंगाड्या लोकुन हाराणू लागच, आपणे स्वाधीन करणू लागच। आणि जेर बादेम आपणी नगरीर माई लोक आवच, लोक आवे। आणि अतरा करेर बादेम बी के लागो बाकीर लोक आव जाय तो आव जाय, पण दी नगरीर लोक असे छ। हा। दी नगरीर लोक असे छ के लागो। वो कधी आयेच वाळ छेनी। हा। आणि जर आव बी गे, वा, वा। तो तारो जे ई यज्ञ छ के लागो। हा। येन पार पडे देवाळ छेनी, येन पार पडे देवाळ छेनी। पछ धर्मराजा के लागो, असे दी लोक कुणस के लागो, कुणसी कुणसी नगरीर छ? हा, हा। वो माईती कृष्ण भगवान के लागो, एक तारेच घरे माई छ। वा। एक तारे घरे माई। तारेच घरे माई तार सगेच काका मोटबार छिचापर छ के लागो सो। हा। आणि दुसरो के लागो मगध देशेरो राजा जरासंध छ। वा, वा। हा? हा। येन कोई तो एकदम पामणचारीती लियायो के लागो। हा, हा। पण ये माटीन के लागो हायनो लाणो हेनी, येन एक तो मारी चाय, न तो हाराई चाय। वा। ये दी वाते किदे तो ई माटी आवच। वा, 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 वा। न तो के लागो ई तमारो सबज बंद पाडच, सबज बंद पाडे। तारेच मने पर रोज काई, बस कर, बस कर तू। माऊली गुरु माऊली रे हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। माऊली गुरु माऊली तू हमारो रे सेवा। सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। तू जगेरो माता पिता। वा, वा। तू जगेरो करता करविता। आहा। तू जगेरो रे माता पिता। वा, वा। तू जगेरो करता करविता। आहा। रे दरे तारी साऊली तू हमारो सेवा। सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। माऊली।